तो संगवारी हो, देख सकत हो, एती बर आए हवय मोर सब्सक्राइबर मन मोर से मिले बर। सामने छट्ठी होथे ना, तो वहीं आए हवय, वहाँ से फिर यहाँ आइस हे। बहुत अच्छा लगिस हे आप मन से मिल के, स्पेशली देखा बिलासपुर से आए हवय, सोचिस के थोड़ा से मिल लेथन के, है ना बाबू? हाँ, बोल दे बाबू। जय जोहार बोल दे ले। जय जोहार संगवारी हो। दीदी के चरण। तुहू मन बोल देवा सब झन। जय जोहार। बहुत अच्छा लगिस आप मन से मिल के। अउ वैसने हमर घर, मतलब स्पेशली सिर्फ हमर घर आहा, उंखर घर नहीं, ऐसे वाले आहा भाई। तो खाना वाना खा के नाश्ता पानी करके जाहा फिर। ये बार तो चाय भी नहीं पियत हवा। अगली बार चाय पी के जाएंगे। हाँ। वेट करबो भाई। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 7-8 बजने वाला हेवय, है ना, अउ एती बर बहुत ज़्यादा हवा गर्रा चलत हेवय, लाइट भी गोल हो गए हेवय, लेकिन हमर दे चार्जिंग वाले लाइट ना, तो किचन अउ एमे लगाए हन, तो दोनों ह जलत हेवय। एती बर मैं सब्जी गरम करत हूँ, साथ तेल गरम करत हूँ। आज बनाए हूँ मैं ह बड़ी आलू की सब्जी, रखिया बड़ी। एती बर छोटे से डेचकी में चावल बना दिया हूँ, पापा बर रोटी। अब खवैया मन के पता नहीं है, 8 बज गया है। तो सब्जी थोड़ा सा गरम करत हूँ, बड़ी पूरा रसा सूख गइस ना, तो थोड़ा सा पानी डाल के फिर से गरम करत हूँ। अउ आज आइस हे हमन के सब्सक्राइबर हमर से मिले बर, है ना, तो बहुत अच्छा लगिस उमन से मिल के, बात करके, है ना। सब्जी गरम हो गए हे, बंद कर दिया, तेल गरम करत हूँ, मुरकू तल हूँ थोड़ा से, फिर ओकर बाद फिर सब झन बुलाहूँ खाना खाए बर। भूख भी लगे लगिस 8 बजे के, त बहुत ज़्यादा गरजत बिजली आवत हेवय। चार्जिंग भी नहीं मोर फोन में, 17 नहीं, 12 परसेंट बस चार्जिंग हेवय, तहाँ फिर गैस बंद हो जाही फोन। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी, अभी सुबह के 8 बज के 11 मिनट हो गए हे अउ मैं एती बर खाना पीना स्टार्ट कर दिए हूँ। अउ आप मन कहिथा कि खाना पीना दिखाथा तो ब्लॉग में कोई इंटरेस्ट नहीं रहे, तो ना मैं का दिखाऊँ, है ना। अब हाउस वाइफ हूँ तो डेली रूटीन मोर यही रहिथे, है ना, तो यही सब मैं दिखाता हूँ आप मन ला। तो एती बर बनात हूँ, चिंटू आथे ना, तो ओकर फरमाइश से फोन लगा रहिस हे भिंडी के भुंजिया, तो भिंडी के भुंजिया बनात हूँ। एती बर हे करमत्ता भाजी, है ना, अउ दाल बन गई है अभी, भाजी नहीं बनी है, अउ भिंडी नहीं बनी है, भात नहीं बने है, तो भिंडी पहले बना, ओकर बाद फिर बाद में फिर भाजी बनाहूँ। टमाटर नहीं रहिस ना, तो टमाटर लाए बर तोर मामा ल भेजे हूँ, तो आही फिर बनाहूँ भाजी ह। दाल ला भिंगा के रख देथव जी, तिवरा दाल भाजी में डाले बर। लाइट आ गया। भिगा के रख दिया दाल। तेल भी गरम हो रहा है। चलो फिर बाद में मिलथन आप मन से। इधर कपड़ा भी आ गए, सब कल दिए रहन आयरन करवाए बर, तो रात भर करके ना फिर सुबह सुबह पहुँचा देथे। तेल जमाना है मोला अलमारी में। एती बर देखत हव बिस्तर भी अइसने पड़े हे, बिस्तर मोला घरियाना है। तो सर्वप्रथम तो कपड़ा मन ला पहले घरिया लेथन, ये रख देथन। ओखर बाद करबो है तोहर मामा के, ये भी ओखरेचे, ये भी ओखरेचे। भी पापा स्कूल नहीं जाथे ना, बहुत कम स्कूल जाथे, तो पापा के कम निकलही, तोहर मामा के ज़्यादा निकलही। दोनों शर्ट ओखरेचे, ये है पापा के एक शर्ट, ये दोनों भी शर्ट पापा के, ये तोहर मामा के, ये भी तोहर मामा के, ये दोनों तोहर मामा के, ये तोहर मामा के। हाँ, एक पैंट है पापा के। ओ नो, लोअरो ह चल दे रहे आयरन होय बर। ये पापा के। अरे जींस एक ठो तुहर मामा के। त एमा तुहर मामा के कपड़ा ज्यादा हे, पापा के कपड़ा कम हे। हमारे सब कपड़ा मन ला जमा दिए हूँ अलमारी में। और सबसे ज्यादा भैया ना बिखराथे तो मेरे बाबू अपन कपड़ा मन ला ढंग से नहीं रखे, पूरा आयरन हुआ कपड़ा मन ला ना तिरिक बिरिक कर दे रखे। हमन के नाश्ता पानी हो गया, समोसा लेके आइस हमर मामा ह, तो टमाटर धनिया वगैरह लेहे गइस ना, तो ओही डाले फिर समोसा भी लेके आइस हवय। तो खा ली हन मैं, अम्मा पापा नहीं खाइस हे, नहीं खाहूँ कहिस हे, मैं सीधा खाना खाहूँ कहिस हे, समोसा खा लेते तो खाना खाए मन नहीं हो जैसे, तो नहीं खाहूँ कहिस हे। और एती बर भाजी भी पक चुके हवय, बघारे के तैयारी चलत हवय। और एती बर दाल और भिंडी बन गए हे, रिता के रख दिए हूँ साइड में। तो हमर मामा नहा डलिस, पूजा प्रतिष्ठा करत हेवय। अउ एती बर ना दो ठो और ये हैं सामान रखे बर, ड्रम टाइप छोटे छोटे, ये सिल्वर के। अउ बाकी जो हेवय ना एदे, एमन सब स्टील के हवय। ओकर पीछे में थोड़ा सा एक ठो एती बर आटा रखे हवय। अउ थाली लिए हन, हमन के थाली लिए रिहिस, थाली सब एक ठो अभी नालिया करवाहन, बोर करवाहन, बोर फिट ना मशीन, हाँ, मोटर फिट करवाहन, तो मैं एक ठो थाली लग गिस हवय, अउ एक ठो पानी उठा के आ रहिथे, तो ज्यादा कन थाली नहीं रहिस ना, तो छह ठो सेट अउ लिस हे थाली के, अउ सब ला भिगा के रख दिया, धोए बर थाली में। ओखर स्टिकर लगे ना, तो भीगे रही ना, तो स्टिकर मन निकलही एखर बर। ठीक, तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। संगवारी हो, एती बर आ गए दीदी, दीदी आ गए हवय, अउ एती बर सब डब्बा डिब्बी मैं निकाल दिया धोए बर, है ना। अउ मैं ला खाली कर दिया हूँ, मोर पेपर वगैरह चेंज करे ल पड़ही, अउ एहू धोए ल पड़ही मशीन में। ठीक है, चला पहली मैं चावल चढ़ा देता हूँ, ओखर बाद फिर मैं ला साफ करूँ। तो संगवारी हो, एती बर आ गए हैं चिड्डू पांडे। पार्सल आया। किसका पार्सल आया है? मेरा ही तो है। अरे, आपका पार्सल है? अरे बाप रे। आईफोन होगा। दिखाओ, दिखाओ। अरे देखो चिट्टू का आईफोन, और आईफोन का डिब्बा भी देख लो, क्या चीज का डिब्बा है ये। आईफोन का डिब्बा है ना? हाँ, इतना बड़ा आईफोन आया है इसमें। अरे बाप रे। अरे बंद हो जा। बहुत पैसे वाले हो क्या? माला माल है चिंटू तो। दिखाओ, दिखाओ। किधर रखे हो पैसा को, दिखाओ। और फोटो खींच के आऊं। फोटो खींच के आऊं कहा थे हम मन। जब मम्मी का बर्थडे आएगा ना, तब खींचूंगा। हाँ। तो अभी तो बहुत टाइम है मम्मी के बर्थडे आने में, अभी एनिवर्सरी आएगा मम्मी का। इस बॉक्स कहाँ पे ये? रख दो अपना आईफोन का डिब्बा। क्यों? कभी आईफोन खराब हो जाएगा या फिर कभी बेचना रहेगा तो उसका डिब्बा भी तो आपको देना पड़ेगा ना उनको। इतना बड़ा। इतना बड़ा। कितना बड़ा आईफोन है वो, नो, संभाल नहीं सकता चिंटू तो। हाँ बे, हम ना लैपटॉप भी बना सकते हैं। हाँ, आपने सही बोला, इसको लैपटॉप बना सकते हो आप। क्या हो रहा है? चार्ज। क्या चार्ज हो रहा है? अरे बैटरी खत्म हो गया ना। किसका बैटरी खत्म हो गया है? मेरा आईफोन का। आपके आईफोन का? हाँ। हाँ, ऐसे चार्जिंग लगाए देता। इस आईफोन को हम डिब्बे में भी कर सकते हैं। डिब्बे में भी कर सकते हैं? हाँ। हाँ, बहुत दिमाग है ना आपके पास? हाँ। कोई चुड़ैल की आवाज आ रही थी क्या? हाँ? तो क्या चीज की आवाज आ रही थी? कितना डरपोकना है, देखा था चुड़ैल के नाम में कैसे सब डरते नहीं, आप तो स्ट्रांग हो ना। हाँ? इधर उधर देख लो घर को। अच्छा, मुझे लगा चुड़ैल का थोड़ी देख रहे हो। इधर उधर कौन कौन सा सामान है यहाँ पर? कौन कौन सा सामान है तो? पता नहीं सामान। पता नहीं, वो दे आईफोन चार्जिंग हो गया। एती बर मैं पेपर लगा दिए हूँ, वो दे दूसरा पेपर। भात भी बनत हे। सारा डिब्बा चोरी करके ले गया कोई, लगता है मुझे। होगा कोई। शक्कर रखा है।